लड़ती राजा जी अगरबत्ती तहर बात हम समझ करी भगवान सब कुछ देने वाले लकड़ी वाला बना के बिना घर आधार कुछ उपाय करी घर में कपड़ा रही पूरी छोड़ के अचल गल वाले भगवान भोलेनाथ को लगे। भगवान भोलेनाथ के सबसे बड़ा परम भक्त शेषनाग रहले जाके कहता है बबुआ माथे त्रिशूल भाले चमके चंद्रमा माथे त्रिशूल भाले चमके चंद्रमा जाता देख के ऐसे सुना तू हमारा दरबार में का समझा हमें खातिर भगवान देखिए हमारे के सब कुछ देले बारे लेकिन एगो संतान बिना सब कुछ बेकार लगता एह बात के भोलानाथ सोचले आ उनका दाहिनी अलंग की जौन आंख रहे वो आंख से आंसू गिरल वो आंसू गए पतालपुरी में पतालपुरी में शेषनाग के रानी जी रहली अनारमती उनका गर्भ में प्रवेश भोलानाथ इनकर विनती स्वीकार कइले स्वीकार कइला के बाद में जब आइल बारे बबुआ तो देखो करे कि कुछ चमत्कार होने वाला बा अब ई है नारद जी के आगमन हो रहल बा बड़ा सुंदर कवि गाना लिखा दरबार में आयल बानी कहीं ना खातिर का व्यवस्था करे कहीं ना रोशन जी बबली के खेला में क्यों जुड़ायल बड़ा
ना सुना ना तू लड़की के खिलाए में जुड़ल बड़ा बउआ के तो तू दुगुना का दे यहाँ लड़का खिलाए में बड़ा के दुगुना देवे तनी अपने जवाब दो हमार प्रसंग पर ध्यान दे बताओ तो बोल तब है नारद जी जब आइल बारे तो शेष ना कहता है बारा रे चतर सन्नत बया गईले धन हमारा दुआरा के भाग हो कहीं कहीं बाबा अपना मानव के बात नहीं का बात खाए के विचार हो अरे कहती तो घीव में के पूरी छान नवाई रे दिहती दही चिउरा ले आईती अचार हो कल की ये सब तो कुछ तो जरूरी नहीं है तब शेष ना कहता है कि जब रुआ गेल बनी अपन पुथी पतरा ले लेते वो हमर काम करी नारद जी कहले कि काम का बा तो उहे शेष ना कहता है उतरा महीना के बाद एगो सुंदर कन्या के जन्म उहे कन्या के क्रम देखे के बारे में पतरा खोलवैले बारे नारद जी से ई बात शेष ना कहता है कि बबुनी जे भइल बारी इनका के तनी दुख से नहीं पहिले बड़ा इनका खातिर दुख सितम उठावे त कि बारा रे दुख से